संगवारी हो, राम राम, जय जोहार, राधे राधे, जय श्री कृष्ण। स्वागत है आप सबके एक और नया ब्लॉग में। संगवारी हो, ब्लॉग काबर नहीं आत रहिस हे, बतावत मैं हा, काबर कि थोड़ा तबीयत डाउन रहिस हे अउ हमर मोटी थोड़ा गुस्सा गे रहिस हे मोर से, तब मन नहीं करत रहिस हे ब्लॉग बनाए के। अउ अभी ये दे अपने ह बना के इसमें तेकर सेती बनावत हूँ। गहूँ सुखोथन बढ़िया, गहूँ सुखोथन ना त बनाबो ऐसे करके बोलिस, तेकर सेती बनात हूँ संगवारी हो। देख ना, मुचुर मुचुर हाँसत गया, एकदम मस्त है। झूठ बोला थे संगवारी हो, झूठ लग रहा। अच्छा, तो सच का है बता, सच का है बता। संगवारी हो, सच ये बता कि काय थे। अच्छा, का बोले हस? मैं कहाँ के हूँ, अभी ब्लॉग बना रही थी। देखिए संगवारी हो, एकदम सट्टे झूठ बोलथे ना। झूठ बोले एकदम माहिर है। अब फुग्गी ती अपन एक टाइम पास चलत हे। चलो। सही ताय गा, एकदम मतलब दोनों झन के बीच में ना एकदम घमासान युद्ध हो गे रहिस, तेकर सेती ब्लॉग नहीं आ पात रहिस हे। देख, गारी देवत गा मने मन में। अब इच्चन का बोलत रहिस पता है? कहाँ गारी की है? पता नहीं, कुछ तो बोलत रहिस हवय। चल, चल, घर चल। ये हरे गहूँ, तिहार बर, रोटी पीठा बनाए बर। फुग्गी खेलत हे। धूप करे हे ना आज। अरे फुग्गू, ये सियानीन, ए सियानीन। सियानीन, कौन सियानीन है? तो संगवारी हो, ये लगभग 4-5 दिन में मतलब ब्लॉग नहीं आए हे और ये बीच में मतलब बहुत सारा काम होइस हे, हमर घर के पोताई वगैरह हो गे, साफ सफाई हो गे, वो सब चीज नहीं दिखा पाएन। और घर में मतलब छबा लिपा गे और पानी वानी भी गिर गइस हे, धोआ भी गे समझ ले, है ना। तो छबा लिपा गे, मतलब आप मन ला दिखात हूँ मतलब छोटे छोटे चीज। एल पकड़ के लेग ना, पकड़ के लेग ना यार। और अभी नीचे चलबो। तो संगवारी हो, देखो अंगना मतलब छबा गे हे। देवारी रे, देवारी, देवारी आत हे। अरे दे, मतलब एहू चौरा छाप रहे हैं, एहू ला पूरा छाप लिपट रहे हैं। ये दारू पी घोलंडी भाई, भैया हमार छोटे भाई है, एहू डहर पोता लिपा गे एकदम चकाचक। मतलब पहले से बढ़िया लगत हे अब। मामा, आ बेटी, आ एती आ। हमारी फुग्गी रोवत हे, जिद करत हे, पान, पान। आजा बेटे, आजा। आजा, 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 आजा। संगवारी हो, एंजॉयमेंट चलत हे मोर फुग्गी के, और साथ में फ्राई राइस डांस चलत हे। का कांदा है पता ना? तैं पता ना, खने हस तेन हा। संगवारी हो रे, कोचई कांदा। एमे रिहिस ना, एक आठी पेड़ नहीं है का? काट डरे हूँ मतलब, त कांदा निकलिस हवय। हरदी के फूल मस्त दिखत हे, लुका हे। अच्छा, देमा ना, संगवारी हो, ये हरे हरदी फूल पेड़ गा, ये हरे फूल सादा के, मीठा लीम, मतलब, ये दे, बिछल गे रहे, बाँच गे। संगवारी हो, एती लीपत हे गोबर म, मिट्टी डाल के, जो जेन रहिथे ना, छोटे छोटे फटे रहिथे, ओला भरत हवय मैडम ह। बस एला लिपा हवय, सुखाही खुदिया बर के। अब देखा संगवारी हो, राहेर के पेड़, हमर घर में राहेर के पेड़ भी हवय, गोंदा के फूल भी है, यहाँ पास भी है गोंदा के फूल, यहाँ पास है, ये हरे दौना, दौना ल बांध के रखे हन, और बाकी कुछ कुछ बचे हवय छाबे ला, मतलब फाइनल तो होय नहीं है, कोई जगह छबा है, कोई जगह नहीं छबा है, ऐसे टाइप के है, तो नहीं छबा है, तेकर बर मट्टी भी फिलो हवय। एती, यही तो हमर बेटी है ना, साड़ी पहने है, बोलत रहिस हे, "पापा, मैं साड़ी पहने हूँ," ऐसे ही के। देखबे का बोलही, "फुग्गी, का पहने हस बेटा?" साड़ी पहने हस। बाढ़ गेस ना बेटी, ससुरार जाबे अब। कती है तोर ससुरार है? बता दे, कती है तोर ससुरार है? ओती, तरेंगा कोती, तोर मामा गाँव कोती। कुछ भी कही बिचारी ला हाँ ही बोलथे। हाँ, कुछ बोलत रहे मोटी। मुँह ल सिखा देते गा। लेन तल्ली, तहन सीखो, सीख जाबे। नहीं भैया, अपन काम ला तहीं कर, हम नहीं कर सकन तोर काम ला। अउ पता है भाई, मोर मजाक उड़ात हे, ममा काम तो करत रहे ना, यहाँ कर, इसे ही कहत हे। हमर गाँव सब ला सीख गे हे, अउ मोला सीखो कहात हे। तब बर बिहाव हो गे, काबर करबो गा? तुमन ला काई बर लाए हन? तो संगवारी हो, एला हमन आंगन म सुखो देहन, और बेंदरा मन अतलंग करत रहिस, तेकर नाम से नीचे लाल पड़िस हवय। बहुत ज्यादा आथे ना हमारे यहाँ बंदर। संगवारी हो, बिचारी काम करत हे, मैं है ना एकर वीडियो बनात हूँ बैठे बैठे आराम से। एकर बिकट कमाथे का, देखना हे दे। तो कामे का है तो वीडियो बनाए का। देखना, बिचारी है, मतलब बहुत मेहनत करथे। मैं बस बैठे रहिथंव, अउ मतलब इतना सारा बचे हे, ओकर बर मट्टी फिलो हे, दे मन अंगना ल छाबही ना, दे मन बचे हे। इति तो लगे नहीं फर्रा से, त बाकी बहुत सारा काम कर रहे हे 3-4 दिन में। ब्लॉग नहीं आत रहिस ना, तो शायद आप मन नहीं देख पाए हो। संगवारी हो, बेंदरा मन अतलंग करत दिखत हे, पूछी नहीं दिखत का? वो दे देख आगे बेंदरा, ओकरे नाम से ना गहूं ला नीचे लाए हवन। एक तो बुताऊ पड़ा। संगवारी हो, अभी बजे हे 3:30 और मोला भूख लगत हे दोपहर वाला, और हमार घर खाना नहीं है ना गा, चाउर नहीं मारत हे, कुछ बनाहूँ करके बोलत रहिस हे, शायद का बनाबे? खिचड़ी बना दे, खीर। अरे वाह। खिचड़ी बना दे, खीर बना, थोकन दूध डाल दे। तो ऐसे तो खिचड़ी बनाही या फिर खीर बनाही, जो भी है, पेट भरना चाहिए। ऐसे है संगवारी हो, आज का ब्लॉग यहीं एंड करथन। आशा करथन ब्लॉग अच्छा लगिस होही। ब्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, सब्सक्राइब कर लो संगवारी हो, नहीं करे हो तेन मन, ठीक है। मिलथन संगवारी नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के बाय बाय।